म्हारे वाळो चार भाई था, एक भाई ने हजमण जी ठायोड़ा, जो वणारे घरे हाथी आयो, जो चार भाइयों रे हजमण देखियोड़ो कोनी, जो चार भाइयों रे हजमण दौड़ दौड़ भेळी हुई, ओ सोतरो सोतरो कां आयो? अरे के आपरे हजमण जी ने बोलावो। तो हजमण जी ने बोलाया, हजमण जी म्हारे वाळो जाणे कांई कोनी। वठे आया के हमें परो काम मने ठा कोनी, तो हजमण जी के कुण? जरा पछे ठागो ठाइयो। के अरे ऐसे भेळा क्यूं हुआ, आ तो तत तूटे ने रात गोटे हुई है। हाय, हाय का तत तूटे ने रात गोटे हुई है। तो सोडरू पूछी के वो धके हरबट हलावे, वो कां है? तो के वो तो 4 बजे सांदणो करवा रो वो है। तो आडा पाड़े कोंदड़ा रो पूछियो के ए कां है हुबड़ा रो हुबड़ा हलावे? तो के ए तो भादरे महीने बादला नी वेता है, वे है। लारे पूंछड़ी रो पूछियो के ओ कां है? तो के वो तो 4 बजे सोटी वाळो तारो नी उगतो है, वो है। जो दोस्तां नी जाणो तो पंच नी वेणो। ठीक है सा।